मेरे कहे एक लड़की देखने वाले। भाग गे ना? भाग गे। वो का कहिस सियान? वो, हाँ। सियान डर के आते। का कहिस वो? मोर सही तो ना टां, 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 टां बात करता है। हाँ। वो सियान, हाँ। मोर दिमाग खराब हो गे। धरे वइसे भका भक, भका भक। भाई, वो टोटा भी अलग हो जाय ती। अब मैं बतात भर हों गा। तो उसे बताबे रे। तो एक्शन से बताना पड़थे ना। तो बड़े मार देता। नहीं, एक के नहीं मारे हों। हाँ। अब वो टुरा मन भागत रहे नहीं, हाँ। डर के मारे, हाँ। ओकर गोड़ लाग गे। गोड़ लाग गे। अब ओकर अंगठा म नहीं, हाँ। लुहू आगे, लुहू। का आगे? लुहू। लुहू आगे। तो नहीं बोलते ना। हाँ, वइसने आगे। एक काम करते हैं, हाँ। जइसे हमर गरवा में उछलते हैं, बरदी से ना। हाँ। डायरेक्ट अब भर्री खार में जाके घुस जाते हो। अच्छा। एक काम कर, ये भर्री खार जा और गरवा कुदा के आबे तो पहले। अइसे? ले ठीक हे, आओ। कांदी कचरा लूना मना हे, भाजी पाला टोरना मना हे। कोन कांदी लुवत हे, हम देखबो सपट के। मैं हवं छत्तीसगढ़िया जी, हवं छत्तीसगढ़िया। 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 छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां। हवे धान के कटोरा। मैं हवं छत्तीसगढ़िया, जी हवं छत्तीसगढ़िया। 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 वाह भगवान, ते तो मोर साथ अच्छा परीक्षा लेस भगवान। ते मोला ए दुनिया में भेज तो जरूर देस, लेकिन कहाँ? एक गरीब के घर में भगवान। ना तो मोर पास गांव में घर हे, अउ ना खार में खेत। अउ आज तक ना तो मैं माँ बाबूजी के प्यार ला जानेंव, ना भाई बहन के दुलार ला। चाहे दुनिया में माँ कहव, बाबूजी कहव, भाई कहव या बहन कहव, मोर दुनिया में हे तो सिर्फ एक झो मोर माँ। वहू ला मैं आने कथों, तब वो आने सुनथे। निच्चट भैरी जी। अब का करहूँ, मोर पास तो मोर जीवन यापन करे बर कुछ भी नहीं हे, तो का करथों, ये गांव के खार में जाथों अउ खार के कांदी कचरा लू के दाऊ मन घर जाके बेच लेथों, तब मैं अपन जीवन यापन करथों अउ दू वक्त के रोटी अपन माँ बर भी ले जाथों। तो चलथों खार तरफ, खार के कांदी कचरा लू के दाऊ मन घर जाके बेच लेथों। मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर हवे जबड़ छाती। जेला कहिथे का भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। मोर छत्तीसगढ़ के माटी। हे भगवान, मैं रास्ता में चलना करथों, लेकिन इतना अच्छा गीत कभी नहीं सुने रहे हों। जब गीत इतना अच्छा हे, तो गवैया कितना अच्छा होही। चल, मैं जाके पता लगाथों। जेला कहिथे का भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे का भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे का भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे का भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। धरो सुकारो, गिरबे तोर गोड़ हाथ टूटही, मैं नहीं जानों। यहाँ दे तो हमर घर दाऊ टूरी बरोबर लागथे। अब ए वहाँ कहाँ खेत खार डाल मारे झपा रहा है दाई। हमला का करना रहता? हमला सपट के देखना हे, चल एकर बैठ जा सुकारो ना। एकर बैठ जा, ऐसे। ऐसे बैठ जा, ऐसे बैठ जा, ऐसे, ऐसे। तो रो ना। चक, चक, ही, तो, नहीं बैठ सकते। ओ, क्या तो मर जाई दाई। ए खार में दिख तू, ते कन दिया से कोई नहीं दिखी। हो सकथे गीत ले अच्छा गाथे, चलो पूछना चाहिए। ए जी, ए कनिहारा। वाह! ले देखत हस, ए टूरी एकदम चकचकही बानी के भगवान कसम हे। ओ टूरा जान न पहचान हुए जी, गई कोचकत हे। जानी मानी ओकर आई हे तैसे। मोला के हे? हाँ यार, मैं तोला केहेंव जी। का होगे? का गीत ल तें गात रहिस? गीत? हाँ। अरे नहीं रे बाबा, मोला तो कोई गीत गाय बर आबे नहीं करे, फिर मैं गाहूँ कैसे? ए खार में दिखथों, त तोर से कोई नहीं दिखे, हो सकथे गीत ल तेंच गात रहिस जी। अरे बाबा, तोला बोलेंव ना, मोला कोई गीत गाय बर नहीं आय। अरे गा के सुना दे ना यार। आतिस तो सुनातेंव ना। अरे सुना दे ना घुघुआ नहीं तो। ओ टूरी बिचारी गाना सुना दे, गाना सुना दे कहाथे। त टूरा मैं नहीं जानों, मैं नहीं जानों। अउ एकर जगह कोई मैं रहितेंव, माँ कसम मैं तो एकला संगीत जानथों। अरे डिग डिगा डिग डिगा हो। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलावा हो, सबो माई पीला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलावा हो, सबो माई पीला। गुड्डू के मौसी आहे, ललना झुलाए बर, ललना झुलाए बर हो, ललना झुलाए बर, ललना झुलाए बर हो, ललना झुलाए बर, ललना झुलाए बर हो, लइका झुलाए बर, ललना झुलाए बर हो, लइका खेलाए बर। तोर रोना ल पारँव, मैं यहाँ डहर नाचत हँव मर मर के, ते वहाँ बल्लू ल देखबे। इतना, इतना, इतना मार मारहूँ तोर प्राण छूट जाही। तेरी झलक सरपी पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। सुने तस, तें मोला जब तक गीत गा के नहीं सुनाबे, मैं तो रास्ता हटबे नहीं करूँ यार। देखो, मैं गरीब आदमी हूँ, इही कांदी कचरा लू के दाऊ मन घर जाके बेच लेथों, तब मैं अपन जीवन यापन करथों। ऐसे लगथे कि तें बड़े घर की बेटी हस, तें जिहाँ जाथस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे। हाँ, तें जब तक गीत गा के नहीं सुनाबे, मैं तो रास्ता हटबे नहीं करूँ यार। अच्छा, तो जगह से बिल्कुल नहीं हटस? हाँ। जरा मैं भी देखता हूँ कि जगह से हटथस कैसे नहीं। अरे मैं भी छत्तीसगढ़ के रहवइया, अउ बोरे बासी के खवइया हूँ। तोला डनिया के अइसे फेंकहूँ ना, तोर घर के दुआरी सीधा जाके गिरबे। झोंक रो में, झोंक रे भाई, झोंक रे, झोंक। ओ, ऐसे लगथे, एकर में पूरा 11,000 वोल्ट के करंट हवे। हाँ, एकर लाइन तो डायरेक्ट कोरबा ला हे वो। अरे गा के सुना दे ना जी। अरे हाँ, एक दिन एक छोटे से लड़का रहिसे, एक ठो गीत गात रहिसे, मोला याद आगे, कांदी ला थोड़े से गुनगुनात रहेंव, शायद वो लड़का नहीं बोलत होही, खैर गा के सुनाही देथंव, शायद ये लड़की मोर पीछे छोड़ दिही। सुना दे बेटा, सुना दे रे। अरे सुन तो ले वो। अरे सुन तो ले ले ना। मोर जवारा। लहरा ले। ये चिरैया रे मोर। तनिक ले आबे संझा के बेर, मोर जवारा चिरैया रे मोर। ले आबे संझा के बेरा, सुन तो ले ले ओ, हो सुन तो ले ले आ। मोर जवारा चिरैया रे मोर, ले आबे संझा के बेरा। मोर जवारा चिरैया रे मोर, ले आबे संझा के बेरा। आई बर आहू राजा जल्दी आहू ना, हाय हाय जल्दी आहू ना। आई बर आहू राजा जल्दी आहू ना, हाय हाय जल्दी आहू ना। तोर नाव के गोधना ला गोधा के जाहू ना, तोर नाव के गोधना ला गोधा के जाहू ना। आनी बानी के, आनी बानी के गोदना ला गोदा के जाहूँ ना। लहरा ले, हरि बोल, शिव, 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 शिव। मोरी जवारा के चिरैया रे गो। जय गंगा मैया। तै निकल आबे संझा के बेरा, मोर जवारा चिरैया रे मोर। तै निकल आबे संझा के बेरा, मोर जवारा चिरैया रे मोर। तै निकल आबे संझा के बेरा, मोर जवारा चिरैया रे मोर। तै निकल आबे संझा के बेरा, मोर जवारा चिरैया रे मोर। ले आबे संझा के बेरा। माँ कसम रे टूरी एकदम चकचकही बानी के हे। जतिक बेर के टूरा ल देखे, ततिक बेर के चकचिक चकचिक, बकबिक बकबिक, कबड्डी कबड्डी करत हे। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे। चलन दे, दौड़न दे। हमर का दे दादा। सुन देस। का होगे? तोर का नाम हवे? नाम? हाँ। हे भगवान, मैं तो सोचे रहे हूँ, ये लड़की ला मैं एक ठो गीत गा के सुना दूँ, तो शायद मोर पीछे छोड़ दिही, लेकिन नहीं, ये लड़की तो मोर हाथ धो के पीछे पड़ गे हे। ये लड़की बोलथे कि तोर नाम का हे, पता नहीं, आखिर ये लड़की मोर नाम जान के करही का? चटनी डारही बेटा, चटनी रे। ते मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ यार, मैं तो तोर नाम जानना चाहत हूँ जी। मोला ना, मोर माँ बड़े प्रेम से राजू कथे। ओ, कितना अच्छा नाम हे राजू। लेकिन ते अपन परिचय नहीं बताएस। का ते मोला नहीं पहचानेस? नहीं। मैं तो ये गांव के दाऊ के लड़की राधा हरों जी। अरे बाप रे, दाऊ के लड़की राधा। देख राधा, ये खार में सिवाय तोर अउ मोर कोई नहीं हे। यदि गांव के कोई आदमी देख लिही, तोर अउ मोर बारे में का सोचही राधा? ते जिहाँ जाथस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे राधा। सुन देस राजू, मैं तोर से एक बात बोलना चाहत हूँ यार। का? ऐसे लगथे राजू, मैं तो जब से देखे हूँ, तोर से प्यार हो गे जी। ये तो का? मर गया दाई। का हो गे गुड्डू? याद हे, याद हे, याद हे, याद हे, याद हे, हो जान डरी से। का हो गे रे कथों? तो प्यार हो गे कथे। ले देख, दूसरी तीसरी पढ़त हो और प्यार हो गे दाई। का नाम हे बेटा तोर गर्लफ्रेंड के रे? काली तोर पापा फोन कर, काली से बिहाव करवात हूँ मैं। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे, चलन दे, दौड़न दे। अरे लबरा। हाँ राजू। का हो गे? ऐसे लगथे, मैं तो जब से देखे हूँ, तोर से प्यार हो गे जी। नहीं राधा, ते मोर करा यार प्यार के बात बिल्कुल मत कर राधा। मोला ये प्यार कैसे हो सकथे राधा? मोर करा ऐसे बात मत कर। ते जिहाँ जाथस तिहाँ चले जा, ये प्यार मोला बिल्कुल नहीं हो सके राधा। सुन देस राजू, ते अगर मोर से प्यार नहीं करबे ना, सामने झाड़ दिखत हे, ओमा फांसी लगा के अपन जान दे दूँ जी। नहीं राधा। हे भगवान, मोला आज ते का मुसीबत में डाल देस भगवान। ये लड़की बोलथे, यदि मोर से प्यार के इजहार नहीं करबे, तो मैं झाड़ में फांसी लगा के मर जाहूँ कथे भगवान। ये लड़की तो मरही तो मरही, साथ में महूँ ला मार डारही। अब मोर अच्छा खासा माँ, वो तो जीते जियत मर जही भगवान। लेकिन मैं अब करों का? मैं एक बार फिर से बोलत हूँ राधा, ते जिहाँ जाथस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे, ये प्यार मोला बिल्कुल नहीं हो सके राधा। सुन देस राजू, अगर ते मोर से प्यार नहीं करबे ना, ते बस्ती मोहल्ला में जाके बता दूँ कि लड़का बीच रास्ता में छेड़छाड़ करके और प्यार करे, मैं तोला बदनाम कर दूँ। नहीं राधा, आखिर ते मोर से कौन से जनम के बदला लेत हस राधा? आखिर मोर से ते का हासिल करना चाहत हस? अरे मैं तो बहुत गरीब आदमी हूँ राधा, अउ ते तो फिर बड़े घर के बेटी हस, फिर ये मोला प्यार कैसे हो सकथे राधा? मोला ये प्यार बिल्कुल नहीं हो सके राधा, मैं बहुत गरीब आदमी हूँ राधा, ये प्यार मोला बिल्कुल नहीं हो सके राधा। कहाँ से मैं लाऊंगा रेशम की साड़ी, ये मोटर, ये बंगला नहीं ले सकूंगा। मेरा दिल है बस एक यही मिल्कियत है, जो चाहो तो बस मैं यही दे सकूंगा। मगर दिल की धड़कन सुनाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है। तुम्हें अपना साथी बनाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है, मेरी जान मुझको बहुत सोचना है। लहरा ले। ते तो बड़े घर के बेटी हस राधा। अरे कहाँ राजा भोज अउ कहाँ गंगू तेली, कभी धरती अउ आसमान के मिलन होय। नहीं, नहीं राधा, फिर ये हमर प्यार कैसे संभव है राधा? अरे ते तो बड़े घर के बेटी हस, अउ मैं तो बहुत गरीब आदमी हूँ राधा, फिर ये प्यार संभव नहीं है राधा, ये प्यार बिल्कुल नहीं हो सके राधा। सुनत हस राजू, अरे प्यार में गरीबी अमीरी कुछ नहीं दिखथे जी। सुनत हस राजू, अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती। सुनत हस राजू, अरे दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती, और राजू जैसा लड़का हो तो सूरत देखी नहीं जाती जी। अरे वाह, इही ला तो कथे यार। अरे पेड़ से पत्ते कभी हिलते नहीं दोस्तों, हवा हिला देती है। अरे पेड़ से पत्ते कभी हिलते नहीं दोस्तों, हवा हिला देती है। और हम जैसे लड़के कभी बिगड़ते नहीं दोस्तों, इनके जैसे लड़कियां बिगाड़ देती है। अरे लिख रहा था पेन से, रहा था पेन से सियाही, अउ ये हमर दाऊ टूरी कंधियारा टूरा सन भटक गया है। हमला का करना है दाई? हमला सपट के देखना है, चलन दे, दौड़न दे। हमर का दादा। सुनत हस राजू, अरे दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। सुनत हस राजू, अरे दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम राजू, तुम तो बहुत खूबसूरत हो यार। अरे वाह, अरे पेड़ से पत्ते गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई। अरे पेड़ से पत्ते गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई। और प्यार तो सभी करते हैं दोस्त, पर निभाते हैं कोई कोई। अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? अउ टूरी टूरा के प्यार है तो टेटकू क्या करेगा? हमला का करना है दाई? पानी रे पिए पियत भार ले। पानी रे पिए पियत भार ले, दोष गारी झन देवे, जियत भर ले मोला मोही डारे ना, मोला मोही डारे रानी, तोर बोली बचन मोला मोही डारे ना, मोला मोही डारे रानी, तोर बोली बचन मोला मोही डारे ना, मोला मोही डारे रानी, तोर बोली बचन मोला मोही डारे ना। लहरा ले, राधे राधे, टूरी पटा ले। राधा। हाँ राजू। का सच में तैं मोर से बहुत प्यार करथस? हाँ यार, मैं तो सच में तोर से बहुत प्यार करता हूँ जी। राधा, लेकिन तोर जैसे रही जादी लड़की मन कई शौक अलग होथे, कहीं तैं मोला भोला भाला समझ के, एक गरीब समझ के, अपन प्यार के जाल में फंसा के मोला बीच मझधार में छोड़ तो नहीं देबे ना? नहीं राजू, मैं तो बीच मझधार में छोड़ के कहीं नहीं जाऊँ जी। ये बता, तैं अपन प्यार के खातिर, यानी मोर खातिर का कर सकथस राधा? सुनत हस राजू, मैं अपन प्यार के खातिर अपन जान भी दे सकता हूँ जी। नहीं राधा, तोला अपन जान दे के कोई जरूरत नहीं है राधा। यदि तैं अपन जान देबे, फिर मैं काकर सहारे जिंदा रहूं रे पगली। राधा। हाँ राजू। अब तो मोला भी ऐसे सच में लगथे कि तोर साथ भी अब मोला प्यार हो गया राधा। सच में राजू? सच में राधा। तोर संग मोला प्यार हो गे ओ। तोर संग मोला प्यार हो गे ना। राधा। हाँ राजू। यदि तैं मोला बीच मझधार में छोड़ देबे, मैं तो बिन मारे के मारे मर जाहूं राधा। तैं मोला छोड़ के कभी नहीं जास ना राधा। नहीं राजू, मैं तो छोड़ के कहीं नहीं जाऊँ जी। सच कहत हस राधा? सच कहत हूँ राजू। प्यार तोर लिए मजाक हो सकथे, प्यार मोर लिए बिल्कुल मजाक नहीं हो सके राधा। तैं मोला कभी मत छोड़बे राधा। नहीं राजू, मैं तो कहीं छोड़ के नहीं जाऊँ जी। राधा। हाँ राजू। तोर संग मोला प्यार हो गे वो, तोर संग मोला प्यार हो गे ना। तोर संग मोला प्यार हो गे वो, तोर संग मोला प्यार हो गे। दीवानी, मोर मयारू, मोर दीवानी, मोर दीवानी, मोर मयारू, मोर दीवानी, मोर। तोर संग मोला प्यार होगे मोर, तोर संग मोला प्यार होगे। तोर संग मोला प्यार होगे मोर, तोर संग मोला प्यार होगे ना। मैं राजा हूँ प्रेम नगर के, रूप नगर के तैं रानी। हमर ये संगी, हमर मया के कहानी। मैं राजा हूँ प्रेम नगर के, रूप नगर के तैं रानी। जुग जुग रहे हमर ये संगी, हमर मया के कहानी। पहली जमाना के कॉपी करे हे, संग संग तैं हा सगा के रहे। पहली जमाना के कॉपी करे हे, संग संग तैं हा सगा के रहे। कुहू कुहू कुहके कारी कोयरिया, फड़ फड़ फड़के आँखी। उड़ाबो हम आज लगा के मया पिरित के पाँखी, मया हे मोला ये तोरे संग, मया हे मोला वो ये तोरे संग, मया हे मोला वो ये तोरे संग, मया हे मोला ये तोरे संग, मया हे मोला वो ये तोरे संग। पुराना लोहा टीपा का पुस्तक जर्मन बेच डालो, केस के बलदा फुग्गा ले, चलन दे, दौड़न दे। सुनत हस राजू? हाँ राधा। का तोर पास एक जोड़ी बस कपड़ा हवे जी? राधा, मैं तो तोला बहुत पहली बोल चुके हूँ राधा, मैं बहुत गरीब आदमी हूँ, मोर पास धन दौलत रुपया पैसा कपड़ा लत्ता कुछ भी नहीं है राधा। मोर पास तो सिर्फ एक जोड़ी कपड़ा है, इला कांच लेथों, सुखा जथे, फिर इला पहिन लेथों राधा। सुनत हस राजू? हाँ। मोर पास कुछ पैसा हवे, रख ले, कल अच्छा पैंट शर्ट ले लेबे, इस समय मिल जाबे, अउ आ जाबे राजू। मैं तो आ जाहूँ राधा, लेकिन तैं भूल तो नहीं जाबे ना? नहीं राजू, मैं तोला कभी नहीं भूलूँ जी। के पैसा हे रे? अरे अरे, वो 2000 के दू ठन नोट हे, 4000 देथे तू। अरे महूँ ला त कम से कम एक आध पाव पुरतन दे दे यार। राधा। हाँ राजू। तैं तो मोला 4000 रुपया देथस राधा, लेकिन मोर पास उतना औकात नहीं है कि ये तोर 4000 रुपया मैं कभी वापस कर सकूं राधा। वो पगला, मैं तोला अपन बिहान के हसीन तोहफा समझ के देथों जी। ठीक है राधा, मैं तो कल आ जाहूँ, लेकिन तैं भूल तो नहीं जाबे ना? नहीं राजू, मैं तोला कभी नहीं भूलूँ यार। आबे ना? आहूँ जी। आबे ना? आहूँ जी। राधा। हाँ राजू। मया हे मोला हाँ, ये तोरे संग। ले देखे, प्यार करे म तको बड़ फायदा रे भैया। फट ले टूरी 4000 दे दिस हे। महूँ अइसने पैसा वाली कानी खोरवी मिल जातिस कथों, मोर तो नंबर नहीं लगे दादा। चलो चलना चाहिए दादा। डरे ना रे ना, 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 या। आ गए? तो आ गए रे। राधा स्वामी बहन जी। बहन जी। अरे वाह, भोरहा हो गया। तो आज तो एकदम मजा आ गया दाऊ जी। हाँ, हाँ। अरे। कैसे था जानथस? हाँ। एकदम माँ कसम, क्या सिंगिंग, क्या डांसिंग है। अरे। कैसे था जानथस? मया हे मोला ये तोरे संग, मया हे मोला ये तोरे संग। चार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, चार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तो किसी और के बहाने आजा, तो किसी और के बहाने आजा। आजा, आजा, एला गरमा दिस का वो? ए दाई। चल, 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 चल। उठ जा, उठ जा, उठ जा। उठ जा दाऊ। उठ जा, उठ जा, उठ जा। उठ ना गा। ए दाई, दाई, दाई। हे दादा, एक तो पेट ला मसा के दूँ मैं। एक तो हाथी बरोबर शरीर हे एकर। ले देख बाँचेंव दाई, मैं एकर ऊपर गिरेंव त बाँच गेंव। अब ये कहूँ मोर ऊपर गिर जतिस, माँ कसम बंगाल चटनी बरोबर पिचका देतेंव दाई। दाऊ जी, एकर नाड़ी जुड़ा गे तइसे लागथे। कस रे? ओए। ये गाना ते कहाँ सुने रे? रेडियो में। रेडियो में? हाँ। तो हमर रेडियो में कुछ नहीं आ रहा। तुंहर आज भोंगरा पर गे। ठीक है, यहाँ के रेडियो गोठियाथस। हम नवा ले हन चेना मॉडल। रहा तो? हाँ। ये कते स्टेशन में आत होही? नवा स्टेशन खुले, नवा स्टेशन। बम्बई वाले? अरे वो कब के बंद हो गए। भोपाल? नहीं जी। त जी। नवा स्टेशन खुले, खार स्टेशन, खार स्टेशन। खार स्टेशन। कोतवाल, ओए। मैं गाना में कूद गया। हाँ। अब पकड़ माइक ला। हाँ। ये ले। अरे दादा रे, हाँ। गड्डी। एक, दो, अढ़ाई, वाह। अरे तीन, तीन, चार, पाँच। ये ले। अरे दादा रे। ऐश करो, ऐश करो। देबे तभे त ऐश करहूँ। 500 रुपया। जात म मैं एक बटन ला कहाँ हस? वो इनाम के पैसा है वो। अरे पिए खा के नो का? हाँ, और एक बोरा धान। अच्छा। हाँ। कोतवाल, हाँ। सुबह निकले हों यार। हाँ। जयंती देखत। अच्छा। अभी तक घर नहीं गया हूँ मैं। अरे भाई के जस तोर हाल तस मोर हाल। हाँ, हाँ। बहुत बिहनिया निकले हों। हाँ, हाँ। ड्यूटी करत करत सांझ मुंधियार हो जाथे। हो जाथे। कई दिन जादा रात होथे नहीं। हाँ। हमें के टूरी के दाई कोंटा के आंटी में बैठ के बम्बात रहे। ले चुप कोतवाल, नहीं रोए। अरे मैं नहीं रो। टूरी के दाई है का होता? अरे ले ठीक है जा। ले मैं जात हूँ। ए राधा के माँ, ए राधा के माँ। राधा के माँ, ते कहाँ चल रहे हो? ते कहाँ चल रहे हो? कस वो? हाँ? ये करिक ते मोला नहीं देखस ना। हाँ। दिन अउ रात ते खोजत रहथस। हाँ। मई लोगन के काम ला मई लोगन मन जानथे रहना। बाबू। मन जान पे कैसे भाई? बखरी डहर गे रेहेंव। अच्छा, बाड़ी गे रहे। मिर्चा भाटा में खातू ल डालेंव। अच्छा। पानी ल डालेंव। अच्छा। तबे देख घर में आत। अबे कहाँ चल दिस कहाँ तू? राधा के माँ? आई काय हो? ये राधा बेटी के कल ले लिया हो? ओकरे रस्ता ला मैं देखत हों राधा के बाबू। हाँ। आन दिन तो अतिक बेरे घर में लइका आ जात रही। आ जात रही। आज तो पूरा 1 घंटा लेट हो गए। गाड़ी मोटर के काम हरे बहिनी हो। हाँ। कोई के गाड़ी पंचर हो जाथे। हो सकथे। गाड़ी के पेट्रोल हो रख जाथे। हो सकथे। लइका आत होही वो। एक थोड़ा चिल्लाते करी। ये राधा, आ न बेटी। राधा। ओ माँ, मैं आज के बाद कॉलेज नहीं जाऊँ। आज के बाद ते कॉलेज नहीं जा, त का काम कर बेटी? अब बीच रास्ता में स्कूटी खराब हो गई माँ, मैं रेंगत रेंगत घर आत हूँ। गाड़ी मोटर काम है राधा, गाड़ी ह कोई करा बिगड़ जाथे, कोई करा गाड़ी बन जाथे बेटी। मैं तोर बाबूजी ला तोर बर नया चार पहिया गाड़ी लेवा दूँ राधा। सही में माँ? हाँ बेटी। राधा के बाबू। हाँ। लइका कॉलेज ले रेंगत रेंगत घर में आथे। तुम्हारे दोनों की बात मैं सुन रहे हो। ए राधा। हाँ बाबूजी। ये बता, तोर पढ़ाई लिखाई कैसे बेटी? मोर पढ़ाई लिखाई तो मस्त चलत हे बाबूजी। देख बेटी, जितना पढ़ूंगा मैं ना, उतना पढ़ाए बर तैयार हूँ मैं। लेकिन मोर नाक, ये गाँव की इज्जत के सवाल है बेटी। अपन रास्ता जाया करते हैं और बस आया कर बेटी। हाँ बाबूजी, मैं तो अपन रास्ता में आथों, अपन रास्ता में जाथों गा। ले ठीक है, राधा के माँ। आई का राधा के बाबू? मैं जाता हूँ राजधानी रायपुर। राजधानी रायपुर? हाँ। काबर वो? अर्जेंट मीटिंग है वहाँ। आई? उतना बड़े सिटी में जाए बर जात हूँ मैं, तो ले कुछ खाए पिए, पहिरे ओढ़े मंगा लेथन। राधा के बाबू। हाँ। मोर को तो भगवान के कृपा दया से। दया से। मैं सोना चांदी सबो पहिरे हंव। सबो पहिरे हंव। पर मोर एक झन बेटी राधा हे वो। हाँ। ओकर बर तुमन रायपुर शहर ले हाँ। नया नया कपड़ा ले आतेव राधा के बाबू। ले ठीक हे, ले आहूँ। ए राधा के माँ। हाँ। अरे टेटकू कोतवाल कहाँ हे? ते कोतवाल के बात ला करथस वो। हाँ। बीड़ी पीथे, गांजा पीथे, हाँ। माखुर खाथे, देख वो दो। रे, ते बीड़ी पियथस? हमर गाँव नशा मुक्ति अभियान चलत हे, बीड़ी पियथस? कोन बीड़ी पियथे? त गुंगवा कहाँ लागे? मैं बीड़ी माखुर ला कब के छोड़ दे हंव गा। त गुंगवा कहाँ निकलिस? ए गुंगवा हे? हाँ? ठंडा के मारे कुहरा फेंकत हे। गुंगवा बीड़ी पियथस? ठंडा के मारे कुहरा फेंकत। बाबू रे, ओए। मैं जात हूँ राजधानी रायपुर, हाँ, है ना? हाँ। ओतना बड़े सिटी में जाए बर जात हूँ मैं। हाँ। तोर ले कुछ खाए पिए, हाँ। पहिरे ओढ़े के मंगा ले। अइसे कहा, अउ तब का सुरता करे। हाँ। एक काम करबे, हाँ। मोर बर रायपुर ले नहीं, हाँ। 2 किलो, 2 किलो। मुठिया रोटी बस ले आबे। मुठिया रोटी। ओए मुठिया रोटी ले। नहीं बने का? अभी रायपुर तार ले। अरे। हमें क्या खाए पिए, खाए पिए। हाँ। अरे कुछ पहिरे ओढ़े के मंगा। अच्छा, हाँ, ठउका सुरता करे, पहिरे ओढ़े के इसका। हाँ। एक काम करबे जी, का काम? हमर घर बाई बर ना, हाँ। थ्री पीस ले आबे। ये थ्री पीस का हे? त ते आज ले थ्री पीस नहीं जानस यार। तो जाने तो पूछते हैं। ए जतिक बार बिहाव वाला बइठे सब समझ गे। लेकिन मैं नहीं समझे। अउ हमर घर बाई बर लहंगा साया का थोड़ा। लहंगा साया, बाई बर। अबे रायपुर तार ले। त तोला उहाँ धर के लाय म शरम हे का? हाँ। एक काम करबे ना, उहाँ पहिर के आ जाबे। अरे! मोर रायपुर तार के आते। हाँ। घर कुरिया। अच्छा। खेती खार। हाँ। चकाचक होना चाहिए। चकाचक। ड्यूटी भाई। ड्यूटी। हाँ। अउ मैं खेत डहन जात हूँ। हाँ। वाह, वो डहन तो शूटिंग चला, शूटिंग का। अरे, हाँ। शूटिंग करे आए जी? दाजी, अरे। आज तो शूटिंग में गोविंदा अरे बाप रे। अउ छेरी देवी अवइया हे। का देवी? छेरी देवी। छेरी देवी। श्री देवी का। हाँ, वैष्णो देवी। एक काम करना, हाँ। आज मैं शूटिंग देखे चलता हूँ। हाँ, फरक खा जी दादा। तुमन सियान आदमी, तुमन ला निशा हे। अरे। उहर बड़े बड़े कैमरा लगेगा। ऐसे का? अउ तुमन फोकस से ऊंचे गिर के तुहर प्राण छूट जाही। निशा हे तुमन। ठीक है, मैं जाता हूँ। मैं जाता हूँ। ले, मैं जात हूँ राधा के माँ। राधा के बाबू। हाँ। तुमन रायपुर शहर जात हव। हाँ। एक दिन बर ए घर दुआर में तुमन नहीं रहना राधा के बाबू। हाँ। ए घर दुआर तुहर बिना सुन्ना सुन्ना लागथे। मोर बिना जग अंधियार हे वो। तुमन रायपुर शहर ले बहुत जल्दी घर में आ जाओ राधा के बाबू। हाँ। धन बिना जग लागे सोना रे, नहीं भावे मोला। राधा के बाबू। हाँ। मोला कहीं नहीं सुहावय वो। हाँ। सोना चांदी महल अटारी।